उठना हे अउ नाचना हे। नाचना हे। मरत हे, खुद ना फेंका जाबे। हवन करा ले साहू के नाम के बोल। ए डोकरी हे ना, अब बेचारा सुते त ओला चैन से सुते नइ देवत हे। काबर जगात हस वो? ए डोकरी, मुही तो काबर जगावत हस? जान डरे बेरा हो गे हे त जगावत काबर हस? सुते, सुते दे। चल जा डोकरी, एती ले। जबरदस्ती जगावत हस, का हो बर्तन मांजी, का काम करही हो? सुते हवय त जगावत हे। जब देखबे तब चेनेन चेनेन करत रही, बिना मतलब के उठात हे बेचारा ला। भौजी, भात दे तो। काय? भात दे ना। गोल्लर कस घूमत हस पूरा गांव भर में, कुछ काम के ना काज के, अब भात दे, भात दे कि का? एला देख बेचारा ला, हैं? कतको काम बूता करही, आके चुप कर सो जाथे, एक कौरा भात दे के नहीं मांगे करे। देख ले भौजी, महूं एक दिन नौकरी पाहूं। नौकरी पाबे जा। जात हंव। तोर असन आदमी कब नौकरी पाहय? अब दे, उठ ना जी। अरे उठ तो। काय? टाइम ला देखे हस, के बजे हे तेन ला? टाइम ठीक चलत हे। ठीक चलत हवय। के बजे हे बता ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। घड़ी ठीक हे ना? अरे तो के बजे तेन ला बताबे? ठीक हे, घड़ी ठीक हे। हे भगवान, एखर तीर कौन मुंह लगाय? उठ जा, ब्रश मुखारी कर ले, समय हो गे हे, बेरा हा, सूरज हा उग गे हवय, उठ जा। वो तो डेली उगथे। अरे यार, त तैं हा उठ जा ना प्रभु। ए दे बइठे हस। हाँ। है ना? हाँ। ऐसे कैसे खड़ा हो गया? हाँ। हाँ, उठ। उठना हे अउ नाचना हे। नाचना हे। मरत हे, खुद ना फेंका जाबे। नाचना हे। चल जा उठ, ब्रश मुखारी कर। दुर्गेश नाई, खखोरी फिरी हे। ते जा। मैं काबर जाऊं? खाना बना, मैं भात खाहूं। जा। भात खाबे? हव। भात खाबे? हव। जा। अरे बड़े सुतन घलो नहीं दे। कोतवाली के टेंशन, डौकी के टेंशन, दाई के टेंशन, बचे खुचे भाई के टेंशन। कइसे करंव, का करंव? एक कनिक अउ सूत जाथंव। लेके बनात रहे। हव, बना। दाई, कहाँ हस वो? अरे आ ना वो डोकरी। ए, ए, करत हस। अरे तिराबे वो। बाहरी धर अउ घर ला बहार। का? तो कोन बहारही? मैं हा। सब्बो बूता के ठेका मोरे माथा म हवय। काबर? चुपचाप बहार डोकरी, बता दिया हो ना, नहीं तो गलत हो जाही, बतात हंव। एक तो तोर बेटा ह जीव ला खिसवा के रखे हवय, उतार हंव। तो डोकरी ला, हैं, जाने तो दे। और ना देखो तो, चेता करी ना, इनके कान के। अरे, अरे, मैं पागल हो जाऊं साले। सुतन तो दे वो। के घाव सुतबे गा? हैं? उठा के बिच्चे नहीं गयो तोला? सुतन तो देव, सुतन तो देव। अब रेखा ला देख ले, हैं? मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, अब मार, हाथ उठा दे, मार दे, देख। चेता रही तो एक आध दिन फिर बहुत गलत हो जाही ना, बता दी। तेरे काबर रख दे वो? मैं रांधा के नहीं कहत हों, एक आध दिन गलत हो जाही कहत हों। ज्यादा बाबे का? अरे, गलत नहीं दबाओगा। एखर का तो गलत जैसे दबा दे। मोला मारे के फांसी लगावे ते। हाँ, अतका तो समझ में आ गे, फांसी लगाबे त हाँ करत हे, हैं? अउ आने कुछ गुठियाबे त तो नहीं समझ में आय। दाई, बने? हाँ। ओ, डेली मारथे। हाँ, मार देबे। हाँ। लड़ो। खूब लड़ो, मर्दाना हो तो झांसा वाला राणा था। लड़ो साले तुम दोनों। झांसा वाला राणा था। तोर खातिर ना तो डोकरी ह मोर ऊपर हाथ उठाथे। अब तो मैं घर में एक मिनट भी नहीं रहूँ। ओती बर कोंदी अउ तैं भैरा, पूरा परेशान कर डरे मोला। मैं जात हूँ यहाँ ले, मैं नहीं रहूँ यहाँ। ए बाई सुन, तोला पता है मैं कोंदा यानी भैरा हूँ, दाई कोंदी है। ते हमर घर के लक्ष्मी हस। अब लक्ष्मी रूठ के जाही, त लक्ष्मा कहाँ रही? लक्ष्मा ह अपन दाई के गोदी में बइठे रही। कम सुनथों मैं हा। त तैं कम सुनथस, तोर दिमाग ह कम चलथे, त कम से कम मोर बात ला मान लिया कर। नहीं, बात ला सबके मानथों मैं। सबके मानथों मैं हा। अब तैं ज्यादा नखरा मत कर, जल्दी से तैयार हो, अपन कोतवाल वाला ड्रेस ला पहिन जा, सरपंच ह बुलाए हे तोला। कोन बुलाए? सरपंच ह ना। कोन पंच है? अरे गांव के सरपंच ह ना। मैं मर जातेंव तेखर ले अच्छा रे, मर आती। का पंच? सरपंच बुलाए हे। नारे ना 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 ना, नारे ना ना, नारे ना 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 ना, नारे ना, नारे ना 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 ना, नारे ना ना। नहीं, ना, ना, नहीं, नहीं। ना, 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 ये भी आ जाएगा। तारे, ता, ता, तारा, रा, रे, रा, रा, रे, रे, दा, रे। अच्छा है। हाय। ना, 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 ना। सुनो, सुनो, सुनो। आज मैं अपन डौकी से मार खाओं। कोई बताऊं, बताए? ठा, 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 ठा। पूरा गांव भर जा ढिंढोरा पीट दे, आज अपन डौकी करा मार खाए हंव अइसे कहिके। पोहा बनात हस? हाँ, पोहा बनात हंव, तोला खवाहूँ गरम गरम कहिके। ले जल्दी बना, मैं हांका पार के आ। चल निकल। जी, सुनो, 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 आज मोर डौकी। ओती जा, घर में मत। पाँव परत हंव के। पाँव परत हंव के। चल निकल। जी। जी। नमस्ते। निकल। जी। साले धोंधी, मोर बात ला समझे नहीं। काला धोंधी कहे? कोन धोंधी हे? मैं माँ कसम लाइट ला कहे हंव। लाइट ला कहे। स्मार्ट दिखत नहीं है। ए, मुस्कुरा दे एक बार। हाँ। हाय, मुस्कुरा दे। तेरे मेरे फादर है। चल। हाँ, ठीक है, जात हूँ। कोन डौकी करा जाओं, मोर समझ में नहीं आत। चलो। हेलो। साले कुछ नहीं बोले। हेलो। हाँ, मैं तो यहाँ सेकंड डौका बोलत हंव, टेंशन मत ले ना। ये साले डौका लोग हे, काट दे साले, गड़बड़ हो गई थी। हाँ, इधर लगा दे। काय कहिथस? लात हंव, बोजबे नहीं का कर। दादा, ये डोकरी मोला मार डरही का, अकेला पाके? त कइसे? जइसन हो गया, चुपचाप खाना खा ले, नहीं खाना त जादा नौटंकी मत दिखा। खाए होबे ककरो घर ले। बाप रे, देखत हव ए डोकरी ला, हैं? एतका बड़े का उमर हो गे हे, अउ एला ए पता नइ हे कि भात साग ला चप्पल ला पहिन के नइ खाए जाए। खाली अतका चबा। हाँ, बस अतका चबा डोकरी तो। खा चुपचाप, नइ तो फेर अतको कन नइ देहूँ। नक्शा देखावत हे। सरकारी डौका पाए हंव, तेखरे वजह से इहाँ रुके हंव, नइ तो कब के चल दिए रहितेंव। मोर बर तो एक से एक से रिश्ता, फौजी, डॉक्टर, इंजीनियर, हैं, एक एक से हैंडसम, हीरो फेल, अइसे लड़का मन आत रहिसे। ए कलुआ बर रुक गे हंव। अब ए डोकरी ताव ला देखत हवच। अगर पहिले पता रहितिस ना, त भगवान जाने मैं उंखरे तीर शादी करवा लिए रहितेंव। अरे आवत हे। जय राम कोटवार, जय राम, जय राम। ते मोला गाली देथस? इतना बड़े कोतवाल हे, सरकारी आदमी ला। बड़ा अलकरहा हे गा, मैं जय राम कहिथंव त ये गाली देवत हे कि? फेर गाली दे सकते मोला। अरे नहीं देवत हंव भगवान, जय राम कहत हंव, जय राम। फेर गाली दे सकते? मैं कहाँ गाली देवत हंव? सरकारी आदमी गाली देबे ते। बड़ा कलंक हे कि भैरा कोटवार करा गा। अउ प्रेम से कहत हंव, जय राम कहत हंव दादा। फेर गाली देते? मैं कहाँ गाली देवत हंव जी? गाली मत दे। सरकारी आदमी हो। मैं जय राम अंदर गवा दूं। जा ओती। जा, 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 जा। चल दे अपन रास्ता। जा, जा, जा। बड़ा सुग्घर जय राम कहत हंव, ते गारी देवत हे कहिथे। गाली नहीं देना, गाली नहीं देना। मैं गाली देवत हंव, जय राम कहत हंव, जय राम। ये दे, फेर गाली देथे। जय राम कहत हंव। ते जा। ले जात हंव, जा। हाँ, ते जा। जा, जा भैया। मैं कोतवाल हंव गांव के। मैं इही कर खड़े रहूं, का कर लेबे? ते जा। तोला ना कोतवाली ले छोड़ा देबो। ते छूट जाबे गांव ले। तैं छूट जाबे। अरे ते छूट जाबे, मैं जा। ते जा नहीं यार, दिमाग खराब कर। जा भैया, जा, जा, दिमाग खराब करत हे। गाली देत हे, अतना बड़े आदमी ला ते। हाँ, हाँ, जा। दिमाग खराब कर दे। सुनो, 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 जेन जेन अपन घर में कोटवार हो, कोन काबर रखे हो भैया कोटवार? जय राम सुल्तान, जय राम, जय राम। का कोटवार रखे हो भैया गाँव में, वो तो फुल दारू पिए हे। कैसे? हैं? हाँ। अब जय राम कहिथंव तो मोही ल गारी देथे दैया मैया भी। अरे? ले न मार ना। मार कहाँ? त? ऐसे ऐसे कोटवार रखे हे जी तुमन। नहीं गा, वो कैसे साले बकथे गा? हैं? वो तो फुल दारू पिए हे भैया। हाँ। ले। जय राम कहिथंव तो का कर लेबे? उसने तो कहाथे। हाँ, त? ये साले ना, जब ले नवा डौकी लाने हे ना, तब ले साले बौरा गे हे। अरे, अच्छा। ये दे का होइस, गांव में अब दारू पानी बेचावत हे। हाँ। वो दारू पानी बंद करवाना कि आदेश आहे भाई। आदेश आहे। ओकरे मतलब हांका परवाहूं कि मैं ओला खोजत हंव। ऐसे। अब तैं मोला बता देस। हाँ। जात हंव, पता लगात हंव। हाँ, अभी ठीक। नहीं, ओकर खबर लेत हंव, हाँ। ओकर खबर लेत हंव, टेंशन मत ले। ले, सब बढ़िया, धान हाँ, पान सब ठीक हे? बढ़िया, हाँ, सब बढ़िया। चल। चाय कर दो भाई, हो। ते मोला गाली दे बर लगास का? हैं? गाली दे बर? जे आथे मोला गाली दे जाथे। साले तैं ह गारी देवत हस। मैं एक झो गाली नहीं देंव, जे आथे त मोला गाली दे दे के जाथे। अच्छा सुन, वो सब बात ला छोड़। हाँ। एक काम कर। हाँ। हांका पारना हे। हाँ। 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 हांका पार लेबे ना? हाँ। आज। अब कैसे सुने हंव पिए कहिके तोला? दे ना, पीहूं। हाँ, पीबे। हाँ। तोला पिए हे कहाथे गांव के आदमी मन हा। ते देबे तब पीहूं। उसने नहीं कहाथंव। हाँ। तैं पिएच का अभी दारू, झन नहीं पिए हस? त देनी हे त कहाँ पीहूं गा? हाँ, मत पिए कर, शाम शाम के भले पी ले कर। हाँ, देबे पा। हाँ, बिल्कुल। हाँ। सुन, हाँ। गांव में हांका पारना हे। हाँ। कि गांव में एक झन महिला शराब बेचत हे। हाँ। माईलोगिन गा। हाँ। हाँ, तो वो शराब बेचत हे, तो वो शराब ला बंद कराना हे, मुहारा दारू बेचत हे। हाँ, तो दारू नहीं बेचना चाहिए। हाँ, तो ओला हांका पार गांव गांव में, ओकर में दारू नहीं लेना हे, अउ दारू लिही, उहू ल डांट पड़ही, अउ दारू बेचही, तेनो ल डांट पड़ही। ये हांका पारना हे, ठीक हे? हाँ। हाँ, अउ शाम के मोर मेर मिलबे, हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, अउ दारू नहीं पीना हे। हाँ। ले निकला तो। जय राम, जय राम। सुनो, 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 सुनो। सरपंच के बाई हा देसी दारू 30 रुपया बेचत हे। जेन जेन ला पीना हे, सरपंच के घर में चल दू हो। कहाँ का परत हस कोटवार? ओ, सरपंच के बाई हा 30 रुपए में दारू बेचत हे। तो तोला पीना हे, ते आ जाबे। जा, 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 सुनो, जा, जा, सुनो, जा, जा। सुनो। बड़ा विचित्र। सरपंच ह बंद कराथे तो सरपंच के बाई जी ह दारू बेचत हे। बड़ा अचंभव बात हे भाई। अच्छा। सुनो, सुनो, सरपंच के बाई हा 30 रुपए में देसी दारू देथे हो। जेन जेन ला पीना हे, त जल्दी जल्दी ते हा सरपंच के घर में जाओ हो। सुनो, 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 सरपंच के बाई हा 30 रुपए में देसी दारू बेचत हे। जेन जेन ला पीना हे, ओकर घर में जाओ हो। जय राम सरपंच, जय राम। जय राम का बता गा। सरपंच, हाँ। मैं एक ठक एक बात सुने हँव जी, कोटवार हांका परत हे, सरपंच के बाई जी ह दारू बेचत कहिके। त कइसे करथस यार, एकदम मोला समझ से बाहर हो। कोटवार हांका तो पारत हे भाई, मैं तो उही ला महूँ खोजत हँव मैं। त मैं तोला दारू बंद होइस कहिके हांका परवाहूँ, त ओ कइसे पारत रहिसे? सुनो, सुनो। हाँ। सरपंच के बाई जी हा दारू बेचत हे। हाँ। अइसे के हांका पारत हे भाई गांव में। साले गांव में फजीता करा दिही का साले भैरा कोतवाल हे गा। का जानी रे भाई। हैं? ले, ठीक हे। बोल बस। यार, भाई, दारू बेची हे का दिखत होगा? दारू बेचे आज तक ना? अब वइसने हांका पारत हे तो मैं ते बोलत हंव भाई। नहीं, मैं दारू बेचे हे का दिखत? समझाते, गांव ला मना करते। ले, मैं जात हंव, देख लेत हंव, हाँ, हाँ। काय कइसे तेला। ठीक हे? हाँ, ठीक हे। हाँ, मैं बेचहूँ भैया, मैं दारू वारू। वो इसने। थोड़ा बंद करवाए बर, वो माईलोगिन खोपचा पारा म बेचथे नहीं, माईलोगिन। हाँ। तो भी बंद करवाए बर बोले रहे हंव। और भैरा कोतवाल तो रखे हे गाँव में। हांकत पारत रहेंव भाई, अब जात हंव घर में, कोट कोट ले भात ला खाहूं अउ तान के सुतहूं। हाय, का मस्त सुते। ए वो, ए बाई। नींद के टाइम में आ जाथस गा। प्यार करबो? आनी बानी गोठियाथस गा। का होगे बता? दिन में प्यार नहीं करना ना, रात में करबो ना। हाँ, चुप रह जा। का होगे तेला बता। भात खाहूं। भात खाबे? हाँ। भात खाबे, कहाँ का हांका परा गे? हाँ, पारे। हाँ। वो सरपंच के डौकी हे दारू बेचत कहिके पारे हंव। सरपंच के डौकी दारू बेचत? हाँ? 30 रुपया पौवा। 30 रुपया पौवा? हाँ, जेला पीना होगा सरपंच के घर में जाए। पार दे बे। मोला का करे बर? शुक्र तैं। हाँ, भात दे। बइठ। भात दे। ओ। अब मोर कान के पर्दा ला फाड़ देबे का गा तैं? तो जल्दी भात दे ना। जब कहा तो बइठ, लात होके केता। खड़े रहो। का करो? अरे, बइठ। अइसे बोल ना, बइठे बा। ले जल्दी ला। ए ले। अपन हाथ से नहीं खवा। हाँ। अब पानी कोन दिही? तो बाप। बाप आप ला मत कहिना, बता दिया हूँ। मैं लात हूँ ना पानी। एकर बाबू काबर लाही पानी ला? मैं डौकी मंगा हूँ पानी। अउ ले, अउ ले। का साग हे? तोर आँखी फूट गे हे, नहीं दिखत का साग हे? करेला बना, तोला पता हे ना? करेला रहिथे, नहीं खाहूं कहिके। वाह रे, तैं तो एकदम लाट साहब बन गे। करेला नहीं खाहूं कहिके कहत हस। का रोज रोज तोर बर मुर्गा काट के बनाहूं मैं? त मुर्गा काबर काटबे हो? हाँ गा, तोर दाई ल काट के एकाध दिन बना ना, तोला खवाहूं। अच्छा, तोर बाबू घलो कटवाही? अरे, कइसे आदमी भाई, पागल करके रख दिही। अरे, खा गा, खा चुप। अरे खा ना, कइसे बोझ ना। अच्छा, अइसे प्यार से दे बोले कर ना, खा कहिके। कइसे लागत हे साग ह? बने लागत हे, लेकिन करू हे। एक शक्कर नहीं देते? शक्कर? हाँ। मोर साथ में रहिबे त खाबे नून चटनी। अरे मोर साथ में, मोर साथ में रहिबे त खाबे नून चटनी। अरे खाबे नून चटनी वो, खाबे नून चटनी। मोर साथ। उठ। जय राम सरपंच साहब। बे, काकर डौकी दारू बेचत हे? ये केस, मोर डौकी हे, 30 रुपया में दारू बेचत हे, हांका पार के आ कहिके। ले बता। सुन ना वो, तैं एकर बाई हरस ना? हाँ। ये सस्पेंड करो। का सस्पेंड? निलंबित करवा दो। ये दंतेवाड़ा भेजो। का चीज बर गा? है? अरे जल्दी चेक दे। 10,000 के देबे चेक। चुप। ए हा मोर डौकी ला दारू बेचत कहिके गांव भर हांका पारे हवय। दारू बेचत हे कहिके? हाँ, अब मोर, ए बता, सुने हो मोर सरपंच के डौकी दारू बेचही? देख गा सरपंच साहब, बोलना तो नहीं चाहिए, लेकिन शुरू हे बताइस त भरोसा मोला नहीं होइस हे कि तोर डौकी हा कब ले दारू बेचे ल धर लिस। लेकिन अब मोर पति हा तो झूठ नहीं बोले गा, अब बेचत होही ना तभे हांका पारे। मतलब तहूँ एक लाइन में आ गए, तहूँ भैरी भैरा हो गया बात। तो तीस बोलत जी। साले तोला ऐसा सस्पेंड करूँ, ऐसा निलंबित करूँ, तो दंतेवाड़ा, बीजापुर, सुकमा में फेंकाबे, बता देत हूँ। तो ऑफिसर बन के जाहूँ तो? ते कहे रे ना, मोर डौकी हे दारू बेचथे। एक काम कर वो, आज के बाद कोतवालिन तोला करना हे, ये नहीं करे। मैं? ना। हाँ, तो तोला बनना, सरकारी काम करना है। अब एला घर में बैठार के खवा, अगर ए रही, मैं भैया नीलामी कर दूंगा। चल ठीक है। मैं लिख के देथों ना, तोर बाई ह दारू बेचथे कहिके। ओ देखत हस? का कहत हों, का सुनत हस, देखत हस? का बोले हे सरपंच ला तैं ह अइसन, हाँ, बोलत हे? एला मैं अइसे बोले हों वो, गांव म खोपचा पारा म एक झन डौकी दारू, माईलोगिन हे, दारू बेचत हे। ओला बंद करवाना हे, अउ ओकर मेर कोई दारू पानी नहीं लेना हे, ए बोले हों, त ए का बोले हे, गांव में सरपंच की डौकी दारू बेचत हे। ए दे। से? हाँ। अरे, माफ करबे सरपंच साहब, कइसे करबे? नहीं, नहीं, नहीं। एक काम कर, कोतवालिन तोला करना हे, अउ एला घर में रहना हे, तैं हांका पार दे। अब का बताओं, घर के काम काज तको नहीं कर सके, हाँ। ओ दे, देख ले। अब मैं का बताऊं, तुही मन हैंडल करा भैया, ओसना होही, मैं नहीं कर सकंव एला। अब नहीं, ते काल जो रेट में बढ़ा दे वो। 60 रुपया होगे, पौवा कर देंगे। देखो, कैसे कहा थे, देखो। अरे, चुप नहीं रह सकत थोकन? एक काम कर, तोला करना कोतवालिन, तैं घर में बैठ के रह बाबू। हाँ, हाँ, ठीक है। का कहिस वो? धर कांदा कहिस।